बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। प्यारे दोस्तों, रबीउल अव्वल के ख़ास और बाबरकत अय्याम चल रहे हैं। ये 4 दुआएं बड़ी बरकत वाली हैं। ये दुआएं आज ही सुन लें और जो मांगना है मांग लो। अगर आपने आज नहीं मांगा तो सारी जिंदगी पछताओगे। ये 4 दुआएं आज ही सुन लो, आपकी जिंदगी के हालात बदल जाएंगे, आपका सोया नसीब जाग जाएगा। अल्लाह आपकी छोटी बड़ी हर हाजत को पूरा फरमा देगा। जिंदगी के हर इम्तिहान में कामयाबी आपके कदम चूमेगी। रिज़्क की तंगी से अल्लाह आपको निजात देगा। दौलत बारिश की तरह आप पर बरसेगी और आपकी कोई हाजत भी बाकी न रहेगी। इन दुआओं को मेरे साथ साथ पढ़ते जाएं या सुनते जाएं और दुआ खत्म होने के बाद अल्लाह से रुजू करें और अपनी जिंदगी की काया पलटते हुए देखें। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हलीमुल करीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हलीमुल करीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गनीयुल हमीद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गनीयुल हमीद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल मलिकुल जब्बार। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल मलिकुल जब्बार। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हन्नानुल मन्नान। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हन्नानुल मन्नान। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गफूरुल वदूद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गफूरुल वदूद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल वाहिदुल अहद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल वाहिदुल अहद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हमीदुल मजीद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हमीदुल मजीद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गफूरुश शकूर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल गफूरुश शकूर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल ज़ाहिरुल बातिन। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल ज़ाहिरुल बातिन। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल कबीरुल मुतआल। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल कबीरुल मुतआल। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवस समीउल बसीर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवस समीउल बसीर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल मनीउल क़दीर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल मनीउल क़दीर। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा बिकुल्लि शैइन अलीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा बिकुल्लि शैइन अलीम।
اللهم اكفني بحلالك عن حرامك وأغنني بفضلك عمن سواك. اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا. الله لا إله إلا هو الحي القيوم. الله لا إله إلا هو الحي القيوم. الله لا إله إلا هو الحليم الكريم. الله لا إله إلا هو الحليم الكريم. الله لا إله إلا هو الغني الحميد. الله لا إله إلا هو الغني الحميد. الله لا إله إلا هو الملك الجبار. الله لا إله إلا هو الملك الجبار. الله لا إله إلا هو العزيز الحكيم. الله لا إله إلا هو العزيز الحكيم. الله لا إله إلا هو الحنان المنان. الله لا إله إلا هو الحنان المنان. الله لا إله إلا هو الغفور الودود. الله لا إله إلا هو الغفور الودود. الله لا إله إلا هو الواحد الأحد. الله لا إله إلا هو الواحد الأحد. الله لا إله إلا هو الحميد المجيد. الله لا إله إلا هو الحميد المجيد. الله لا إله إلا هو الغفور الشكور. الله لا إله إلا هو الغفور الشكور. الله لا إله إلا هو الظاهر الباطن. الله لا إله إلا هو الظاهر الباطن. الله لا إله إلا هو الكبير المتعال. الله لا إله إلا هو الكبير المتعال. الله لا إله إلا هو السميع البصير. الله لا إله إلا هو السميع البصير. الله لا إله إلا هو المنيع القدير. الله لا إله إلا هو المنيع القدير. الله لا إله إلا هو بكل شيء عليم. الله لا إله إلا هو بكل شيء عليم. اللهم اكفني بحلالك عن حرامك وأغنني بفضلك عمن سواك. اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا.